हरिः ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णारजस्रजां चन्द्राहिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीम् अस्यां हिरण्यं विन्देयं गामश्च पुरुषानहम् अश्वपूर्वारथमत्या हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपवये श्रीर्मा देवी जुषता कांसोस्मितां हिरण्यप्राकाराम् आद्राज्वलन्ति तृप्ततर्पयन्तीं पद्मे स्थिता पद्मवर्णा तामिहोपवये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्ति श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेनस्य तां वृणे आदित्यवर्णे तपसोऽति जातो वनस्पतिस्तव वृक्षोऽत्र बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरा अस्य बाह्यलक्ष्मी उपेतो मादेव सख कीर्ति च मणिना सह पादुर्भूतो सुराश्रेस्मिन् कीर्तिवृद्धि ददातु मे सुप्तिपाशामलां चेष्टाम् अलक्ष्मीनाश्याम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वाणीणोदमे गृहात् गन्धदारादुरादशां नित्यपुष्टाकरीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपवये श्रियं मनस्काममाकुतिं वाच सत्यमसीमहि कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भवकर्दनं श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनी आपसृजन्तु सिक्तानि श्रीकलितवसमे गृहे नित्यदेवी मातरं नित्यदेवी मातरं श्रियं वासय मे कुले आद्रापुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्राहिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह आद्राय करिणीं यष्टि सुवर्णा हेममालिनीं सूर्याहिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीम् अस्यां हिरण्यां प्रभुतं गावो दास्योऽस्मान्विन्देयं पुरुषानहम् यशुषि प्रयतो भूत्वा जुहुयादाचमन्वहम् शुक्तं पञ्चदर्शस श्रीकामा सततं जपेत् पद्मनाने पद्म उरु पद्माक्षी पद्मसंभवे तन्मे भजसि पद्माक्षी येन सौख्यं लभाम्यहम् अस्वदाये गोदाये धनदाये महाधने धनं मे लभतां देवी सर्वकामाच्च देहि मे पद्मनाने पद्मविपद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षि
विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले त्वत्पादपद्ममयि सन्निधस्व पुत्रपौत्रं धनं धान्यं हस्तस्वादिगवेरथं प्रजानां भवसि माता आयुष्यमन्तकरोतु मे धनम् अग्निर्धनं वायुर्धनं सूर्यो धनं वसु धनं मिन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनमस्तु मे वेनतेय सोमं पिबतु वृत्रः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिन न क्रोधो न च मात्सर्य न लोभो न शुभामति पवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत् सरसि च निलये सरोजहस्ते धवलतराशुकगन्ध्यमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसीद मह्यं विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियसखीं देवीं नमाम्याश्रुतवल्लभां महालक्ष्मी सविद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् शीर्वस्यमायुष्यमारोग्यमाविद्यासोपमानं महीयते धान्यं धनं पशु बहुपुत्रलाभं संवत्सर दीर्घमायु इति श्रीसूक्तं समाप्तम् सहस्रशीर्षं देवं विश्वाक्ष विश्वशम्भुवं विश्वं नारायणं देवम् अक्षरं परमं पदं विश्वतः परमानित्यं विश्वं नारायणं हरिं विश्वमेवेदं पुरुषाद्विश्वमुपजीवति पते विश्वस्यात्मेश्वरं शाश्वतं शिवमच्युतं नारायणं महाज्ञेयं विश्वात्मानं परायणं नारायण परो ज्योतिरात्मा नारायण परं नारायण परं ब्रह्म तत्त्वं नारायण पर नारायण परो ध्याता ध्यानं नारायण पर यत्किञ्चित् जगत् सर्वदृश्यते श्रूयतेऽपि वा अन्तर्बहस्वी तत्सर्वव्याप्य नारायण स्थित अनन्तमव्यं कविं समुद्रेऽन्तविश्वशम्भुवं पद्मकोशप्रतिकाशं हृदयं चाप्यधोमुखम् अधो निश्चया वितसतयान्ते नाभयामुपरितिष्ठति ज्वालमालाकुलं भाति विश्वशायतनन्महन् सततं शिलाभिस्तो लम्बत्याकोशसन्निभं तस्यान्ते सुशिरं सूक्ष्मं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितं तस्य मध्ये महाग्निर्विश्वासीर्विश्वतो मुख सोग्रभुग्विभजन्तिष्ठे नाहारमजर कवि
तिर्यगुर्धर्वमदशायीरश्मया सतस्य सचन्ता सन्ताप्यते स्वदेहमापादतलमस्तक तस्य मध्ये वहनिशिखा मणियोद्धर्वस्थिता नीलतो यद्मध्यस्थात् विदुलेखेव भास्वरा निवार सुखवन्तान्वी पीता बाष्पतनुपमा तस्या शिखाया मध्ये परमात्मा व्यवस्थितः स ब्रह्म स शिव स हरि सेन्द्र सोऽक्षर परं स्वराट् ॐ सहनावतु सहनो भुनक्तु सह वीर्यं कर्वावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शान्ति शान्ति शान्तिः।